सोमवार के आकाशीय बिजली गिरे ले घायल स्कूली लइका मन ला अस्पताल ले जात बेरा रस्ता म एक लइका के मौत हो गइस। पूरा मामला बिलासपुर जिला के सीपत अंतर्गत ग्राम मझखंडा के हे, जिहां मझनिया सबो लइका मन स्कूल म पढ़त रहिन, तभे अचानक मौसम खराब हो गइस अउ आकाशीय बिजली स्कूल के किनारे ही गिर गइस, जेमा 10 स्कूली लइका मन घायल हो गइन। आनन फानन म सबो लइका मन ला बिलासपुर सिम्स रेफर कर देहे गइस। तभे रस्ता म 12 बछर के मासूम शिवम साहू ह दम तोड़ दिस। शिवम छठवीं कक्षा म पढ़त रहिस। बिलासपुर विधायक शैलेश पांडे सबो घायल लइका मन के हाल जाने बर सिम्स पहुंचिस। साथ ही मृतक लइका के परिजन मन ला शासन ले आर्थिक मदद के आश्वासन घलो दिहिस। और बिजली के गिरने से बच्चे जो है, जो स्कूल में थे, उनको झटका लगा और जो बच्चे यहाँ पर तत्काल जो है सरकार ने हमारी एडमिट किया है सिम्स में। और एक बच्चा जो है वो लाते वक्त ही, ऐसा डॉक्टर साहब ने बताया है कि लाते वक्त ही वो बच्चा नहीं रहा था, उसका बेहद अफसोस है। और बाकी सात और या आठ बच्चे जो हैं वो खतरे से अभी बाहर हैं। तो जितना बेहतर इलाज हो सकता है, उतना बेहतर इलाज सिम्स में हम लोग यहाँ पर हमारे डॉक्टर्स हॉस्पिटल में कर रहे हैं। पूरा शिक्षा विभाग भी पूरा यहाँ पर तैनात है और हम कोशिश करेंगे कि सभी बच्चों को इस खतरे से बाहर करें। बेरा हे छोटकुन ब्रेक के, आप मन कहूँ जाव झन, देखत रहो आपके अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।